Acha. Khupchang ni khlaihi goal jajakhamo. Thik hai na? Thank you. De, de, de. Drone suku dada yaona video bo upload khlainang, hamsim laolai. Odehe live bo khlainang. De, de, de. और इस तरफ है ना, against team है हम लोग का, इस तरफ वो लोग भी रेडी हो रहा है। Srimati Probita Johori, EM, Dima Hasao Autonomous Council. Ode boni yaohon ha, dini manganang Srimati Probita Johori, EM, Dima Hasao Autonomous Council. Ode boni felicitate laima mani ophama duha. Ode boni yaohon ha jini former president jini Juskau ni senior bo dongphaidu jing bosi bonibo jing mani ophama thihi ang member khe khainsuladu. Thikhala nisi magin team khebo ani gede sang hamjaoma khasaoma riladu, nisi hamsi mlaolainang thidada. Thikhabo lini game sala, sports sala, masi team gima, masi team la giyama. Thikhabo nisi uli baha khada salai. Thaikhuba hamsining hambi, ang hambo hamjaoladu, nadi thikhala nisi ili senior rao ili phunugase jini thaisthorao, jalairao bo lini nisi khe naiphalangma, sining phalangma. Dima Hasao khe sgang langdu, ar boni lugha duha haphai haphai jini Nagarao jalai. Eraha players team magin dongyarao ne, ode eraha audience phaiyarao ne, hamjaoma khasaoma riladu. Team phila hala, haosi dima, haosi diyama, knockout sigo, riban hamsi malaolai, discipline ja malaolai, tangno sone sere final ha soidu, bo somai ha phaiphin dada. Jini ang gi chief guest ni hisab jang longbani, erani khumdi sarao ne, ang hamjaoma khasaoma riladu. Guys, अभी game start होने जा रहा है। अभी डिमा हासाओ हांगाराव football tournament अभी खेलने जा रहे हैं। ये बोरो आपु स्टेडियम में है अभी, बोरो आपु स्टेडियम में। तो देखो guys, playing 11। तो गाइस, स्वागत है ज्योतिष ब्लॉग में आप सभी का। तो गाइस, हम लोग अभी बोरो आपु प्लेग्राउंड में है। हम लोग हांगाराव football knockout tournament में खेलने के लिए आए हैं यहाँ पे। अभी हम सब्स्टिट्यूट में बैठे हैं, तो अभी स्टार्ट होने जा रहा है मैच। तो गाइस, हम लोग का अगेंस्ट टीम है राजा गोविंद चंद्र राजी, हाफलोंग से है। तो पास। तो गाइस, मैच जो है ना, स्टार्ट हो गया और कौन जीतता है, कौन हारता है, वो देखते हैं। चलो। तो गाइस, अभी थोड़ा इंजर्ड हो गया है और अभी पेनल्टी मिला है। यहाँ पे हम लोग का प्लेयर ने थोड़ा फाउल कर दिया, तो अभी referee direct yellow card दिखा दिया। तो गाइस, गोल नहीं हुआ अभी। बहुत डर लगा। गोल अगर हो जाता तो मैच ना, मतलब, गोल बराबर होते, लेकिन गोल नहीं हुआ। तो गाइस, अभी second half start होने जा रहा है और हम लोग है ना सब्स्टिट्यूट, अभी इसके बाद हम लोग इन होंगे। Eran lana. Demon gelam ha, Demon. तो गाइस, मैच का रिजल्ट इस तरह है। यूनाइटेड ब्रदर्स जो हम लोग है माइबंग 2 और राजा गोविंद चंद्र राजी जो है 1, यानी कि हम लोग एक गोल से आगे हैं। Brain block, brain block khe tharmaidu. Ha, ning tharmaidu. Brain block khe, Jyotish block khe la. Jyotish block khe tharmaidu. Jyotish Bodo block khe. Hare khe ja tharmaidu gode. Brain block khe hamjaodu. Hiji jaodu. Ningla hiji jaona jaodu. Brain block khe, brain block khe. Hiji jaodu. Ningla? Ha? Ningbo hiji jaodu? Ningla? Ningbo hiji jaodu? Ningla? Ha? Ningla? Hiji jaodu? Bo. Ningbo hiji jaodu na? सब brain block का फैन है यहाँ पे, ये देखो, brain block का फैन है। Mara dong? Ning nuha do? Oh. Selection thuyaba. खेलने जा रहे हैं। In 9, in 9, out 4. Jing Diskau Youth Club Gedensang, Rjang jini malao jengba, Brothers Maibang, odehe Raja Gobind Chandra Raji, Haflong. Bo sosi full time lam lao blaiya bo, full time jajikha, bo sosi mlaoba ha, goal 3, goal 4 ode jai dong. Goal 3 riba United Brothers, odehe goal 4 riba Raja Gobind Chandra Raji. Rajini players dua. सुरजीत भाई को मिला है यहाँ पे। आप स्टार्टिंग से है ना? हाँ, मैं स्टार्टिंग से हूँ। आज ब्लॉग बनाया कि नहीं? ब्लॉग नहीं बनाया, मैं थोड़ा सा शॉट लिया हूँ। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। देखेगा ना जो मैं खेल रहा था, उसको उठाए ना? हाँ, जरूर, जरूर। ठीक है, ठीक है गाइस, हम लोग तो अब आज बहुत खुश है क्योंकि हम लोग 2 गोल से जीत गया है। तो स्टार्टिंग मैच हम लोग Congratulations. Thank you, thank you भाई, thank you. हाँ, thank you. साथ में Maibang United ना? Maibang United. Maibang Haingarao. Maibang Haingarao United. हाँ, हाँ। Congratulations. Many, many congratulations. Once again, thank you very much, bro. हाँ, हाँ। तो गाइस, हम लोग जीत गए हैं आज का मैच। तो ये हम लोग का टीम में से है, ये टीम मैनेजर हमारा, हम लोग का टीम मैनेजर है, सपोर्टर है। और अच्छा खेला भाई। हाँ, हाँ। और ये हम लोग का कीपर, बढ़िया, बढ़िया, बढ़िया परफॉर्मेंस दिया है भाई, अच्छा खेला यार। हाँ, हाँ। हाय ब्रो। हाँ। जीत गया हम लोग। हाँ, जीत गया, जीत गया। हेलो ब्रदर, अच्छा खेला लेकिन। हाँ, बढ़िया, बढ़िया भाई, नाइस प्ले। अच्छा खेला गाइस। हेलो भाई, अच्छा खेला। हाँ bro, next time. हाँ, हेलो ब्रो, अच्छा खेला। हाँ, हाँ। हेलो। कैसा है? अच्छा है, जीता है, खुशी है। हाँ, खुशी है ना? कितना गोल से जीता हम लोग? 3 गोल से, 3-1। 3-1 ना? चलो, ठीक है। और ये हम लोग का मेन डिफेंडर, अच्छा खेला भाई। हाँ, नेक्स्ट किसके साथ हम लोग खेलना पड़ेगा, ये पता नहीं है, लेकिन हम लोग पांच मैच जीत गया गाइस, जीत गया। हम लोग का कोच है ये। हाँ, लकी है भाई, लकी है, ये दोनों लकी है यार। तो गाइस, चलो, आज का मैच जीत गया, हम लोग यहाँ से चलते हैं। तो गाइस, ये हम लोग का मेन स्कोरर है, इसने दो गोल दिया ना आज, है ना? नाम बता दो भाई आपका। जयजीत ओझाई। हाँ। जयजीत ओझाई। हाँ, जयजीत पूरा हीरो है आज का, मतलब player of the match, यानी कि man of the match है ये, है। बहुत खुश है, बहुत खुश है, जीत गया बोल के। हाइंगाराव जीत गया, माइबांग हाइंगाराव। है ना? जीत गया गाइस। हम लोग का पेटला कीपर है, लेकिन ये बहुत अच्छा कीपर है गाइस। अच्छा पकड़ा इसने, अच्छा, है ना, सेव किया। दो तीन तो मैं सोचा था, दो तीन तो गोल हो ही गया, लेकिन भाई ने बचा लिया। हाँ, हाँ। हेलो भाई, अच्छा खेला, लेकिन हार जीत तो होता है ना। हाँ, ठीक है, आपका नाम बोल दो। मेरा नाम नाजिर केरसा है। अच्छा, अच्छा, ठीक है, नेक्स्ट ट्राई करेगा ना?